నమః. శ్రీలంకలో కొలువై ఉన్నటువంటి చిన్మయ మిషన్ వారి ఆంజనేయ స్వామి వారి బృహదాలయం. ఇక్కడ ఆంజనేయ స్వామి వారు 18 అడుగుల పైన ఉన్నటువంటి అద్భుతమైన సుందర కృష్ణశిల విగ్రహ రూపంలో స్వామివారు కొలువై ఉన్నారు. ఈ ఆలయంలో ఈరోజు జనవరి 5, 2026 పుష్యమాసం విశ్వావసనామ సంవత్సరం పుష్యమి నక్షత్ర మహాపర్వదినాన మనం ఈ ఆలయంలో వాచస్పతి వైదిక సంస్థాపనం తరఫున మన సమూహంలో అందరికీ కూడా మహారాజ పోషకులు, రాజపోషకులు, నిత్య పోషకులు, నిత్య సహాయకులు, సమస్త ఆచార్య బ్రహ్మాది ఋత్విగణము, పాచక పరిచారకాదులు అందరికీ కూడా మనందరి కుటుంబాల్లో ఆంజనేయ స్వామి వారి యొక్క అనుగ్రహం వల్ల సమస్త ఐశ్వర్యములు కలిగి మనందరికీ ఆజన్మాంతం గ్రహబాధల యొక్క పీడా ఉపశమనం పొందడానికి, మన అన్ని కార్యక్రమాలు దిగ్విజయవంతంగా పరిసమాప్తం అవ్వడానికి ఇక్కడ విశేషంగా మన్యు పాశుపత హోమాన్ని మనం చేసుకోబోతూ ఉన్నాం. ఈ కార్యక్రమాన్ని చిన్మయ మిషన్ వారి యొక్క శ్రీ భక్త హనుమాన్ మందిరం, రాంబోడ, శ్రీలంకలో మనం నిర్వహించుకుంటూ ఉన్నాం. అతి సుందరమైన ఈ ఆలయంలో నిర్మించినటువంటి ఈ యాగశాలలో ఈ కార్యక్రమాన్ని మనం చేసుకోబోతూ ఉన్నాం. అమానోజానవశిష్యం స్వాహా అవపశ్చాత్తాద్ అవపురస్తాద్ అవోత్తరాత్తాద్ అవదక్షిణాత్తాద్ అవచోర్ధ్వాత్తాద్ అవాధరాత్తాద్ సర్వతో మాం పాహి పాహి సమంతాత్ స్వాహా. త్వం వాంగ్మయస్త్వం చిన్మయః త్వమానందమయస్త్వం బ్రహ్మమయః త్వం సచ్చిదానందాద్వితీయోసి త్వం ప్రత్యక్షం బ్రహ్మాసి త్వం జ్ఞానమయో విజ్ఞానమయోసి స్వాహా. సర్వం జగదిదం త్వత్తో జాయతే సర్వం జగదిదం త్వత్తస్థిష్ఠతి సర్వం జగదిదం త్వయి లయమేష్యతి సర్వం జగదిదం త్వయి ప్రత్యేతి త్వం భూమిరాపో నలో నిలో నభః స్వాహా. త్వం చత్వారి వాక్పదాని త్వం గుణత్రయాతీతః త్వం దేహత్రయాతీతః త్వం కాలత్రయాతీతః త్వం మూలాధారే స్థితోసి నిత్యం స్వాహా. త్వం శక్తిత్రయాత్మకః త్వాం యోగినో ధ్యాయంతి నిత్యం. త్వం బ్రహ్మా త్వం విష్ణుస్త్వం రుద్రస్త్వమింద్రస్త్వం అగ్నిస్త్వం వాయుస్త్వం సూర్యస్త్వం చంద్రమాస్త్వం బ్రహ్మ భూర్భువస్సు వరో స్వాహా. గణాదీం పూర్వముచ్చార్య వర్ణాదీం తదనంతరం అనుస్మారః పరతరః అర్ధేందులసితం తారేణ రుద్ధం ఏతత్తవ మనుస్వరూపం. గకారః పూర్వరూపం అకారో మధ్యమరూపం అనుస్వారశ్చాన్యరూపం బిందురుత్తరరూపం నాదస్సంధానం సంహితా సంధిః సైషా గణేశ విద్యా గణక ఋషిః నిచృద్గాయత్రీ ఛందః శ్రీ మహాగణపతిర్దేవతా. ఓం గం గణపతయే నమః స్వాహా. ఏకదంతాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి తన్నో దంతిః ప్రచోదయాత్ స్వాహా. ఏకదంతం చతుర్హస్తం పాశమంకుశధారిణం అభయం వరదం హస్తైర్దధానం మూషికధ్వజం రక్తం లంబోదరం శూర్పకర్ణకం రక్తవాససం రక్తగంధానులిప్తాంగం రక్తపుష్పైః సుపూజితం భక్తానుకంపినం దేవం జగత్కారణమచ్యుతం ఆవిర్భూతం చ సృష్ట్యాదౌ ప్రకృతేః పురుషాత్ పరం దేవం ధ్యాయతి యో నిత్యం స యోగి యోగినాం వర స్వాహా. ఓం నమో వ్రాతపతయే నమో గణపతయే నమః ప్రమదపతయే నమస్తే అస్తు లంబోదరాయ ఏకదంతాయ విఘ్న వినాశినే శివసుతాయ శ్రీవరదమూర్తయే నమో నమః స్వాహా. భద్రం దదాతు. ఓం శాంతి శాంతి శాంతి. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వశమానయ స్వాహా స్వాహా. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే వశమానయ స్వాహా స్వాహా.
ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा महागणाधिपतय इदं नमः ओम ततः सर्वेषां महाजनानां श्रीमन्युदेवता परिपूर्णानुग्रह प्रसाद सिद्धिद्वारा सकल शत्रुपलायनार्थे इष्टकाम्यार्थसिद्ध्यर्थे राजवश्यार्थे ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थे यथा लोककल्याणार्थे च अस्मिन् दिव्यक्षेत्रे श्री हनुमद्देवता प्रीत्यर्थं मन्युसूक्त विधान पाशुपत होमं करिष्ये ओम ज्वलनार्क प्रतीकाशं जटामकुटमण्डितं ब्रह्मश्रिया विराजन्तं दीप्यमानमुखाम्बुजम् मन्यवे इदं नमः ओम श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम ओम यस्ते मन्यो विधत्वज्रसायक ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम सह ओजः पुष्यते विश्वमानुषको ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय मर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम साक्यामदा समार्यन्त्वय आयुजा ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम सहस्कृतेन सहसा सहस्वता ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम मन्युरिन्द्रो ओम मन्युरेवासदेवः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम मन्युर्होता वरुणो जातवेदः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम मन्युं विषाईडते मामुशीर्याः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम पाहि नो मन्यो तपसा सजोषाः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अभिमन्यो तपसस्तवीयानो ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम तपसा युजापितः शत्रून् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा अमित्रः वृत्रः दस्युहा च ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम विश्वावसून्याभरात्मन्नः
ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अभिमन्यो अभिभूत्योजाः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम स्वयं भूर्भामो अभिमातिशाः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम विश्वजशतिसहस्रावान् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अस्मास्वोजः प्रतनासुदेहि ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम भवेतोऽस्मि ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम तवक्रत्वा विषस्य प्रचेतः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम तन्त्रामन्योऽकृतुञ्चैराहम् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम बलदेयायनिः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अयन्ते अस्मिन् प्रदीचि ओम अयन्ते ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम प्रदीचीनस्सहुरे विश्वधायः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम मन्यो वज्रिन्नभिमामावृत्स्व ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम ऋतवोऽध्यापेः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अभिप्रेहि रक्षितो भवामेधाः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम वृत्राणि जङ्घना भूरि ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम धरणं मध्वः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अग्रमुखाउपां सुप्रथमा विभाव ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम त्वया आमन्यो सरथमारुजन्तः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम हर्षमानासो दृशितामरुत्वः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम तिग्मेशव आयुधा संशिशाना ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अभिप्रयन् पुनरो अग्निरूपाः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अग्निवमन्यो विशितसहस्रसेना ओम ह्रीं श्रीं ओम ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों
पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम सेनानीर्नः सहुरे होत एधि ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम भद्राय शत्रो विभजस्व वेदः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम ओजोमिमानो विमृधो नुदस्व ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम सहस्रमन्यो अभिमादिमस्मे ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम वृजन् मृणन् प्रमृणन् प्रेहि शत्रून् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम ग्रन्थे पाजो नन्वारुरुद्धरे ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम वशीवसन्नयस एकजत्वम् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा एको बहूनामसि मन्यवेलितः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम ह्रीं श्रीं ओम विषम विषयुधये संशिशाधि ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अकृत्तर्त्वय युजा वयम् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम विमलितं घोषं विजयाय गृह्महे ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम विजयशकृदिन्द्र इवानव प्रभः ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम अस्माकं मन्योधिपा भवेह ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम स्वाहा ओम प्रियन्ते नाम सौरे गृणीमसि ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम यथा बभूथा ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा आभूत्या सहगावग्रसायका ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम सहर्षि विभूतौ सहो बिभर्ष्य विभूत उत्तरम् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम स्वाहानो मन्यो सहमेत्येधि ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम महाधनस्य पुरुहूत संसृजी ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम संसृष्टं धनमुभयं समाकृतम् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम
स्वमाकृतमस्मभ्यं तत्तामरुश्च मन्युः ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासोपनिलयन्तां स्वाहा ॐ ह्रीं दधाना हृदयेषु शत्रवः ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासोपनिलयन्तां स्वाहा ॐ पराजितासो अपनिलयन्ताम् ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा क्रों पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा भैरवे परमात्मने इमानि नमः Can give it to you then now or still more? No, repeat. Oh, okay. Same repeat. Some prayer and then go more. Put it, finish it, when you repeat that. Last home. Then, Lampuye, you give it to him, then he will offer. मर्कटेश महोत्साह सर्वग्रह विनाशक शत्रून् संहर मां रक्ष श्रियन्दापय मे प्रभो श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम राम श्रीराम राम राम श्रीराम राम राम श्रीकृष्ण वासुदेव श्रीकृष्ण वासुदेव श्रीकृष्ण वासुदेव नमः पार्वतीपतये हर हर महादेव शंभो शंकर नेक्स्ट स्टेप ऑफ मनु सूक्त அங்கேயும் பூஜை அதுக்கும் போகணும் இல்லையா இடையில முடிக்கக்கூடாது தானே யூ கண்டினியூ विष्णुर् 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 विष्णुः ओमां ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें ॐ आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों यस्ते मन्यो विधत्तं यस्ते मन्यो वज्रसायकः पुष्यति विश्वमानुषगो ओमां ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियन्दधाना हृदयेषु शत्रवः पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा
क्रों साह्यामदा समार्यन्त्वया युजा सहस्कृतेन सहसा सहस्वता ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों मन्यरिन्द्रो मन्यरे वासुदेवो मन्यरोधा वरुणो जातवेदाः ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों मन्यं विषयेणते मानुषीर्याः पाहि नो मन्यो तपसा सतोषाः ओम ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीः मन्यो तपसस्तवीयां तपसा युजाविजयि शत्रूः ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों अमित्रः वृत्रः तस्यः च विश्वावसून्यभरात्मन्नः ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों ममिमन्यो अभिभूत्योजास्यम्भूद्भावोऽभिपातिषः ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों विश्वचर्षणिस्सहुरिस्सः आवानस्मास्सोजः प्रदनासुधेः ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों अमित्सन्दमपरे एतोऽस्मितमक्रत्वात् विषस्य प्रचेतः ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों तन्त्वा आवन्यो अक्रतुर्जेयाहं स्वादनोर्बलदेयायमिः ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों अयन्ते अस्मि ममे निर्वाणं प्रतीचीनस्सहुरे विश्वदाय ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों मन्यो वज्रण्णभिमामावत्सहना वदस्यो नृतवोऽध्यापे ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों अभिप्रेहि दक्षिणतो भवामेधा वृत्राणि चङ्घना बभूरि ओम ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियं दधाना हृदयेषु शक्रमपराजितासो परिवयन्तां स्वाहा ओम ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों जुहोमिते धरणं मध्वोऽग्रमुभा उपाशुप्रथमापि भावः ओम ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें
आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रो दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपमलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों मन्यो सरथमानुजन्तो हर्षमाणासो दृशितामरुत्वा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपमलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों विद्मेष आयुधा संशिशानाभिप्रयन्तु नरो अग्निरूपाः ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों अग्निमन्योद्विषितसहस्रसेनानीर्णस्सहुरे हुदैः ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों धियन्तधानाहृदयेषु शत्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों हत्वाय शत्रून् विभजस्व वेद ओजो मिमानो विमृधो रुदस्व ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों धियन्तधानाहृदयेषु शत्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सहस्रमन्यो अभिमादितस्मे रुजन् मृणन् प्रमृणन् प्रये शत्रून् ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों ग्रन्थे पाजो नन्वारुद्धे वशीवशन्नयसैकचत्वम् ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों एको बहूनामसि मन्यवीडितो विषं विषयुधये संशयाति ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों अकृतत्वया युजामयन्त्रिमन्तं घोषं विजयाय ब्रह्मणे ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों विजयशक्तिन्द्रैवानवप्रभोस्माकं मन्यो अधिपा भवेह ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों भियन्तधानाहृदयेषु शत्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों प्रियन्ते नाम सहुरेर्गणेमसि विद्मादमुत्संयता बभूता ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों आभूत्या सहजामद्रसायकसहो विपश्यति भूत उत्तरम् ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों प्रियन्ते नाम सहुरेर्गणेमसि विद्मादव सह मेध्येधि महाधरस्य पुरोहूत संसृजे ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों दीर्घधाराहृदयेषु शुक्रवक्राजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें खें आं हरिमर्कट
ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों संसृष्टं धनमभयं समाकृतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः ओमां ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों ह्रीयस्तधानाहृदयेषु शत्रुवः पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओमां ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों ह्रीयस्तधानाहृदयेषु शत्रुवः पराजितासो अपनिलयन्तां आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों ह्रीयस्तधानाहृदयेषु शत्रुवः पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा यवे परमात्मने इमानि नमः। शान्तं पद्मासनस्थं शशधरमकुटं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं शूलं वज्रं च खड्गं परशुमभयदं दक्षभागे वहन्तं नागं पाशं च घण्टां प्रलयहुतवहं साङ्कुशं वामभागे नानालङ्कारयुक्तस्फटिकमणिनिभं पार्वतीशं नमामि। श्रीदेवी कटाक्ष श्रीदेवी कटाक्ष ॐ ह्रीङ्कारासनगर्भिता नरशिखां सौः क्लीं कणां बिभ्रतीं सौवर्णां वरधारिणीं वरसुधाधौतां त्रिनेत्रोज्ज्वलां वन्दे पुस्तकपाशमङ्कुशधरां स्रग्भूषितामुज्ज्वलां त्वां गौरीं त्रिपुरां परात्परकणां श्रीचक्रसञ्चारिणीं। श्रीमात्रे नमः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। बीजापूरगदेक्षु पारुमुखरुजा चक्राब्जपाशोत्पल बृहद्ग्रस्वविशालरत्नकलशप्रोद्यत्करां ध्येयो वल्लभया स पद्मकरया स्पृष्टोज्ज्वलभूषया विश्वोत्पत्तिविपत्तिसंस्थितिकरः विघ्नेश इष्टार्थदः। सूर्यं सुन्दरलोकनाथममृतं वेदान्तसारं शिवं ज्ञानं ब्रह्ममयं सुरेशममलं लोकैकसिद्धं स्वयं इन्द्रादित्यनराधिपं सुरगुरुं त्रैलोक्यचूडामणिं विष्णुब्रह्मशिवस्वरूपहृदयं वन्दे सदा भास्करम्। मनोजवं मारुततुल्यवेगौ जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। श्री पंचायत देवताभ्यो नमः। श्रीमते हनुमते नमः। अथ ऋक्पारायण क्रमः। ओम ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ओम यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यवब्रह्मद्विषोऽधिः खें खें रं रं यं यं ओम ओम आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे कुरु कुरु स्वाहा यस्ते मन्यो विधद्वज्रसायकसः ओजः पुष्यति विश्वमांशकु साह्यामदा समार्यन्वय विजा सहस्कृतेन सहसा सहस्वता। ओम ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ओम यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यवब्रह्मद्विषोऽधिः खें खें रं रं यं यं ओम ओम आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे कुरु कुरु स्वाहा
संसृष्टं धनमुभयं समाकृतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियन्तदना हृदयेषु शत्रवः पराजितासो अपरिणयन्तां स्वाहा। ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ॐ यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा मन्यरिन्द्रो मन्यते वासुदेवो मन्युर्होता वरुणो जातवेदाः मानुषीर्याः पाहिनो मन्यो तपसा सजोषाः। ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा। संसृष्टं धनमभयं समागतमस्मभ्यं दत्तां हृदयेषु शत्रवः पराजितासो अपरिणयन्तां स्वाहा। ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव नमः ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा। अभिहिवन्यो तपसस्तवीयां तपसा युजा विजयित्रो अभिग्रहास्याद विश्वापशून्याभरात्मनः। ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ॐ यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा। संसृष्टं धनमभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियन्तदाना हृदयेषु शत्रवः पराजितासो अपरिणयन्तां स्वाहा। ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ह्रीं यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं श्रीं मर्कटाय स्वाहा ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ॐ यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा। अभिभूत्योजा स्वयं भूर्भामो अभिमादिशः विश्वजलषुनिस्सहुरिस्सः सहोजप्रतनासुधीः। ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ॐ यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा। संसृष्टं धनमभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियन्तदाना हृदयेषु शत्रवः पराजितासो अपरिणयन्तां स्वाहा। ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ॐ यं यं रं रं घें घें आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा। भागसन्नपरिणेतो स्मृतम् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ॐ यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा। भागसन्नपरिणेतो स्मृतमकृत्वा प्रजेतः तन्त्वामन्यो कृतज्जैनाहं स्वादनोर्परदेयायमिः। ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों यं यं रं रं घें घें यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा। संसृष्टं धनमभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियन्तदाना हृदयेषु शत्रवः पराजितासो अपरिणयन्तां स्वाहा। ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ॐ यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः घें घें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रों सर्वत्र विजयं मे कुरु कुरु स्वाहा। अयन्ते अस्मि भवेद्गिर्वान् प्रतीचैनः सहुरे विश्वधायः अन्यो वज्रिणभिमामामवृत्स्वहनः वदस्यो नृतपो ज्ञाते ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ॐ यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोदिः
खें खें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा समदृष्टं धनमभयं समागतमस्मभ्यं दत्ता करुणश्चमन्युः धियं दधानाहृदयेषु शत्रुवः पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ॐ यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मत्रिशोरिः खें खें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा अयं ते तस्मै क्षिणतो भवामेधा पुत्राणि सिंहना बभूरि जुहोमि ते धरुणं मध्वो अग्रमुभा उपांशु प्रथमापि भावा ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों यं यं रं रं खें यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मत्रिशोरिः खें खें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा संतुष्टं धनमुभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्चमन्युः धियं दधानाहृदयेषु शत्रुवः पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ह्रीं यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मत्रिशोरिः खें खें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा त्वया मन्यो सरथमानुजन्तो हर्षमाणासो दृशितामरुत्वः विघ्नेशव आयुधा संशिशानां विप्रयुक्तयन्तु नरो अग्निरूपाः ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ॐ यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मत्रिशोरिः खें खें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा संतुष्टं धनमुभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्चमन्युः धियं दधानाहृदयेषु शत्रुवः पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ॐ यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मत्रिशोरिः आं ॐ ॐ खें खें रं यं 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 ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा अग्निर्ममन्योत्रिशतसहस्रसेनानेर्नः सहुरे भूत एधि हत्वा शत्रून् विभजः समेध ओजो मिमानो विमृधो नदस्व ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ॐ यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मत्रिशोरिः खें खें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा संसृष्टं धनमुभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्चमन्युः धियं दधानाहृदयेषु शत्रुवः पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ॐ यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोजिः खें खें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा सहस्रमन्योऽभिमाति भस्मे रुजन् मृणन् प्रमृणन् प्रेहि शत्रून् ग्रन्थे पाजो नन्वारुद्धे वशीवशन्नयसैकजत्वम् ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ॐ यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मत्रिशोरिः खें खें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा संतुष्टं धनमुभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्चमन्युः धियं दधानाहृदयेषु शत्रुवः पराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ॐ ॐ यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान्यव यम ब्रह्मद्विषोजिः खें खें रं रं यं यं ॐ ॐ आं हरिमर्कटा ह्रीं मर्कटाय स्वाहा क्रों सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा एको बहूनां वसिमन्यवीडितो विषं विषयुधये संशिशाधि अकृत्तरित्वया आयुजावयन्ति मन्तं घोषं जयाय गृह्महे ॐ ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों यं ॐ ॐ यं यं रं रं खें खें
रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोजिः खेम खेम रम रम यम यम ओम ओम आम हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रूं सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा संसृष्टं धनमुभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियन्दधाना हृदयेषु चित्रमह्वराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों यं यं ओं ओं यं यं रं रं घें घें सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोजिः खेम खेम रम रम यम यम ओम ओम आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रूं सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा शक्रदिन्द्र इवानव प्रभोस्माकं मन्यो अधिपा भवेह प्रियन्ते नाम सहुरे गृणीमसि विपादमत्संयत आपभूता ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ओम यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोजिः खेम खेम रं रं यं यं ओं ओं आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रूं सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा संतुष्टं धनमुभयं समागतमस्मभ्यं दत्तां मरुणश्च मन्युः भियन्दधाना हृदयेषु चित्रमह्वराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ओम यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोजिः खेम खेम रं रं यं यं ओं ओं आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रूं सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा भूत्या सहजानञ्जसायकसहो विभटस्य विभूत उत्तरं कृत्वा नो मन्यो सह मेध्येति महाधनस्य गुरुदसं संश्री ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ओम यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोजिः खेम खेम रं रं यं यं ओं ओं आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रूं सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा संतुष्टं धनमुभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियन्दधाना हृदयेषु चित्रमह्वराजितासो अपनिलयन्तां स्वाहा ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ओम यं यं रं रं घें घें रोहन्तु सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोजिः खेम खेम रं रं यं यं ओं ओं आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रूं सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा संतुष्टं धनमुभयं समागतमस्मभ्यं तत्ता मरुणश्च मन्युः भियन्दधाना हृदयेषु चित्रमह्वराजितासो अपनिलयन्ताम् ओम ह्रीं श्रीं आं ह्रीं क्रों ओम ओम यं यं रं रं खें खें रोहन्तु सर्वबीजान् अवब्रह्मद्विषोजिः खें खें रं रं यं यं ओं ओं आं हरिमर्कट ह्रीं मर्कटाय स्वाहा ह्रूं सर्वत्र विजयं मे गुरु गुरु स्वाहा संसृष्टं धनमुभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियन्दधाना हृदयेषु चित्रमह्वराजितासो अपनिलयन्तां स्वाहा मन्यवे परमात्मने हिमानि नमः ओम धन्वनागा धन्वनाजुल्ये धन्वना तीव्रा समदोजयेम धन्शत्रुरवकामं कृणोति धन्वना सर्वा प्रदुषोदयेम धन्वन्तरये इदं नमः ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा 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 ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा
नारायणाय नमः ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् स्वाहा श्रीरुद्राय नमः ओम तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दर्भः प्रचोदयात् स्वाहा महागणपतये इदं नमः ओम भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा आदित्याय इदं नमः ओम तत्पुरुषाय ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् स्वाहा दुर्गाम्बिकायै इदं नमः श्रीदेवी पंचायतनदेवताभ्यो नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि ओम ह्रीं हरिमर्कटमर्कटाय स्वाहा संसृष्टं धनमभयं समाकृतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियं दधाना हृदयेषु शत्रवः पराजितासो अपरिणयन्तां स्वाहा मन्यवे परमात्मने इदं नमः ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शान्तः शान्तः शान्तिः ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शान्तः शान्तः शान्तिः ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शान्तः शान्तः शान्तिः सर्वं जगदम्बार्पणमस्तु।